राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, देख, सत्संग तो अपना ये 20 तारीख का होगा, आज का 16 होगी, दो तीन एक दिन रह रहे। तो एतवार का दिन है, जो सतगुरु का हुक्म होगा, 5-10 मिनट बोल देंगे। इंसान ना किसी चीज का पता कोनी होंदा। क्यों कोनी पता होंदा? सतगुरु की शरण में जा कोनी, इंसान ने इतना पता लागे कोनी। तू के काम आया था, के करना था। तो इस संसार में बतावे कौन है? और संता की शरण में जागा, जिद बेरा पटेगा इतनी। तू क्यों आया था संसार में? ए इंसान, यो काम तो सारे करें सैं, औलाद पैदा करना, पशु पक्षी ये भी करें हैं, ये भी अपने बच्चा ने पालें सैं, चाहे चूंच में लेके देना पड़ो, चाहे अपना चुग्गा देगा बच्चा ने भी। तो तैं भी उनमें तेरे में फर्क के होया? तेरे में फर्क इतना होना था, तन्ने या टेम मिली थी, बहुत योनिया में जाए के न जिद या तन्ने अवसर मिल्या, और यो भी तन्ने ऊँ गमाए दिया। क्यों गमाए दिया? कह नहीं, विषयों संग जोबन गया, दरब गया मद पान, प्राण गए कुसंग में, तीनों गए नदान। और तप करदे जोबन गया, तप करदे करदे जोबन चल्या जाओ चाहे। दरब गया दे दान, प्राण गए सत्संग में, तीनों गए मत जान। तने या विधि, यो रास्ता किन बताया? सतगुरु बताया। तो तेरा जीवन सै सफल। तै आया था इस संसार में, सब कुछ कर गया। सतगुरु शरण ले ली नी तैं, तैं तेरा अपना काम कर गया। और नहीं तो भाई, हमें उलझे रहो संसार का में, उलझ उलझ के इन्हें में फंस के नहीं, इन्हें में मर जावांगे। जो भी आया था संसार में, वो के करके गए थे? बस खाए पिए, बच्चे पाल लिए, ठीक है, ये तो काम करो, यो घर बार छोड़ दोगे, दूसरे का अधीन हो जाओगे। घर में रह कमा के खा, पर धन पर त्रिया ते नेह ना लगा। घर में भक्ति सै, घर में खूब प्रेम ते रहो, अच्छी सासू ससुर ते प्रेम ते रहेगा, उनने भी नू सोचेगा, देख म्हारा परिवार किसा सै। ऊपर तो सुरग कोन देख्या, यो तो देख ल्यो। घर में सुरग देखना तो यो ही सै, वो ओड़ बाहर ऊपर सुरग कोनी, यो तो देखो। इत दर्शन सै तो ओड़ भी सै, उरे भी दर्शन कोनी तो ओड़ भी कोनी। इत सै तो उत सै, आड़े शांति कोनी तो हमन ओड़े शांति कड़े सै, या बताओ। पहली शांति आड़े होगी। पहली तन थिर नहीं होगा तो मन थिर कुकर होगा, मन थिर नहीं होगा तो सुरत थिर आगे का तो सवाल ए कोनी। पहली तन थिर होगा, फिर मन थिर होगा, फिर सुरत थिर होगी, फिर जाके न आगे तने आनंद होगा। इतने कोनी आवे, आनंद कड़े सै? आनंद म्हारे तो द्वेष, ईर्षा, निंदा, यह कोन लिकड़दी। या लिकड़न की विधि बताओगा, सतगुरु बताओगा। तू उनने मन दे दे, संसार का में रह जाइए चाहे तैं। रह जाइए, परिवार में रह, खूब प्रेम ते रह, तने जीवन का रास्ता का भेद लाए जेगा, किस तरह तने जीना सै। क्यों कह दिया, जीव और जीने दो, ना तो किसी ते द्वेष ईर्षा रखो, हैं, और ना किसी ने अपना मन दो, यो मेरा सै, कोई भी कोनी अपना। यो तो झूठा जगत मेला सै, झूठा। सारा अपना कर्म आ रहा सै। कोई भाई मांग रहा सै, कोई बेटा मांग रहा सै, कोई धी जमाई मांग रहा सै। सबका लेण देण सै, अपणा लेण देण पूरा होया, बस गए। बेरा कै बारी हम बाप बण लीने, कै बारी बेटा बण लीने, कोसी कोसी जूनियां में जा लिए, हमनै न्यू तो कोनी बेरा। पिछले जन्म में हम के थे, जाकर यो बेरा हो तो यो इस दुख सुख तै पर लिकड़ जे, वो लिकड़ेगा। जिसनै भी बेरा लाग गया, बेरा लागेगा। क्यों बेरा लागेगा? पहले अपणे का बेरा पाड़ना पड़ेगा। अपणे का बेरा पाड़ना पड़ेगा, तू सतगुरु का कहे में चालेगा, जिद बेरा पटेगा। सतगुरु याए तो कह सै, तू जगत नै छोड़, तैं तेरे कानी रुख नै मोड़। तेरे कानी भी मुड़ गया, तेरे में कमी के सै, ये काढण लाग गया। तेरी कमी में भरया पड़्या सै, तैं है भरया पड़्या सै, और में किसे में कमी कोनी, तेरे में कमी सै। संसार साची कह सै, संसार सत्य सै, तैं झूठा सै। म्हारी कमी लिकड़ण लागेगी नी, जिद बेरा पटेगा, तैं कमियां का भरया पड़्या था। संसार का के सामान, कांटे बिखारने पड़े सैं संसार में, म्हारी जुत्ती मजबूत पहर ल्या ले। संसार म्हारे पर काबू कोनी आवे, म्हारा मन काबू कर ल्यो। अपणा काबू आ गया नी, फिर देखिए शांति मिलेगी तन्नै, जिद मिलेगी। म्हारा आपा काबू कोनी, हमें संसार नै काबू करणा चाहवां, नहीं। तू तेरे कानी कोई कमी सै, दूसरे नै देख देख के देखे तो कोई अच्छे काम करे, उसनै देखिए। देख, यो भी अच्छा काम करे सै, के कर्म करया था इन्नै? तू भी यो काम करे। तेरे इसके गीत गाए जा सैं, क्यों गाए जा सैं इसके गीत, या बता। क्यों? गुणां का पूजा सै, किसे की पूजा कोनी कदे। न्यू सोचो, आज गीत गाओ दादू पलटू नानक कबीर के, उन्हें इसे कर्म करे थे, उन्हें में वो गुण थे, वो गुण तेरे में भी सैं। सुत्ते पड़े सैं, जगा ले, मौका पड़्या सै, लिकड़ गए तो फिर हाथ नहीं आओगा यो टेम। लिकड़ जाएंगे, लिकड़ गया टेम, फेर के सै, बुढ़ापा आ जाएगा, कुछ करण योग्य कोनी रहेगा। रण, भक्ति, दान, तीनों काम जवान कर सके सै। ये तो टेम आओ जी तो हमें बोल्या, टाबर पोते हो जाएंगे, जिद मैं राम के नाम लूँगा, जिद लिए खाट, कुछ भी कोनी। करया जा तो ईब कर ले। मौका पड़्या सै, टेम लिकड़दी जाण लारी सै। टेम लिकड़गी तो हाथ कोनी आओगी। टेम की हम कदर कोनी करदे, साबत दिन झक झक में, बक बक में टेम टिप जे सै। आज करूँगा तड़कै करूँगा, आज करूँगा तड़कै करूँगा, करदे करदे हफ्ते लिकड़ गए, फिर महीने लिकड़ जाएंगे, साल लिकड़ जाएगी। न्यू कहे, काल की बात तो थी, काल तो ओड़े था, काल था ओड़े, आज कोनी आड़े। तो जिद करके कहा, यो टेम सै नी, इसकी टेम की कदर करोगे तो मैं थारी कदर फिर टेम करेगा। क्यों जिन मैं जाण लीन्या, भाई संसार सै, इसमें यो न्यू कह दी नी, दुखां का घर सै, यो सुख सागर सै, सुख का सागर भरया सै, यो इसमें सुख सागर सै। क्यों कह दिया, मत जाइए सुख सागर में हंस प्यासा। तो प्यासा जागा, इन गुणां बिना प्यासा सै। तेरे में गुण के ले लिए, संसार में के के चीज सै? इसमें हीरे मोती भी सै, इसमें कंकर पत्थर भी सै। हैं, करणा व्यापार किसा करे सै, तू किसा ए कर ले सै। इसमें निंदा चुगली भी सै, इसमें बड़े बड़े पुण्य पाप, ये सारे संसार में तो सै। बाहर कड़े ज्ञान कोनी, ज्ञान भी आड़े सै। ज्ञान और ध्यान आड़े सै, ओड़ को ज्ञान नहीं, कोई ध्यान नहीं। ओड़ तो सिर्फ अकेला सै, कोई गुरु नहीं, कोई चेला नहीं, तैं अकेला सै। वो शब्द सै, शब्द का तू एक अंग सै। तू है सिमट के न उसका में सिमट गया। तू रह्या है कोनी, तैं कोनी रह्या, तैं सही तै किमे भी कोनी। मैं आ जाऊंगा जिद मैं सब किमे मैं करूंगा। जिद करके कही सै इंसान, तैं आपन पिछाण, तैं कौन सै? कड़े तै आया था, कौन देश का वासी सै? इस नकली संसार सै यो। यो क्यों कह दिया मृत लोक, इसमें तो कोई भी कोनी रह्या, आया सो जागा। राजा, रंक, फकीर, कोई भी आया जागा, इसमें कोई कोनी रहेगा। रहेगा तेरी कीर्ति गाई जाएंगी, तू कर्म करेगा वो रहेगा आड़े। जुगा जुगा, वो कते भी खत्म कोनी होवे। क्यों? करया सै, कर्म करया सै, कर्म कर, कर्म में भक्ति सै। बैठ्या रहिए कूणिया में, आंगली दे के घंटा बैठूंगा, 2 घंटे बैठूंगा, 4 घंटे बैठूंगा, बैठ्या रहे, 4 घंटे बैठेगा, 20 घंटे के करेगा? 20 घंटे के करेगा? 4 घंटे तो तू ध्यान में बैठ गया, 4 घंटे में ध्यान कोन लागे? तू मन लगा दे उसमें, मन में, दिल में, तेरे विचार में बैठ भी गया नी, फिर देखिए लिकड़े ही कोनी गा। वो लिकड़ेगा के, बोलेगा तो होए, चालेगा तो होए, ख्याल करेगा तो होए। जिद एक चित भी हो गया नी, जिद बेरा पटेगा तने ध्यान के सै। ध्यान लाग गया नी, उसका ध्यान हटाए कोनी। ध्यान ने तो म्हारा कोन लागदा, ध्यान हटाया कोन जांदा, म्हारे संसार में लाग रह्या सै। यो ध्यान के हटे सै म्हारे पे? देख लो, धक्के ते ध्यान ओड़े जा सै। यो ध्यान लाग रह्या सै म्हारा। फिर जागर वो ध्यान लाग जे, जिसने रचाई सै, संसार रचाया सै, उसमें थोड़ी सी भी भनक पड़गी नी, थोड़ी सी भी, फिर वो ध्यान कोनी हटे। क्यों? यो रचेता सै, संसार रच दीन्या। हाँ, यो ही कोनी ध्यान हटदा, जद अगर उसकी भनक पड़गी तो फिर वो ध्यान हट जेगा? कोनी हटे। जिदे कहा है, लागी का मार्ग और है, लगी चोट कलेजे करके। जिसके भी लागी नी वा चोट, वा करकेगी, उठदे बैठदे वा ए करक लागेगी। हैं, उनके लागे थे, जिदे कहा लागी का मार्ग और सै, लागी चोट कलेजे करके, वा करक लागेगी नी, तो इतने संसार हमन मीठा लागे सै, फिर हमन झूठा लागेगा। वा चोट सै नी, वा मीठी लागेगी। सतगुरु या ए तो मारे सै, जिसका भी या मारी थी, उसका बेड़ा पार हो गया था। जिदे कहा, शब्दे मारे मर गए, शब्दे तजिया राज। जिन ये शब्द पिछाणिया, सरे उन्हें के काज। उनके काज सरे सै, क्यों वो बेपरवाह है, संसार के मोहताज कोनी रहे। वो एक सतगुरु के थे, सतगुरु के हो गए, दूसरे के रहे कोनी वो किसे के। हमें मन दे राख्या जणे जणे ने, जिद हमन दुख तकलीफ जिद हो सै। नी, तकलीफ किसी होती है हमन, न्यू बताओ, म्हारा लेण देण कोनी। म्हारा लेण देण करा तो सतगुरु ते करे। न्यू कह दे सतगुरु ते कुकर, म्हारा ब्यौहार ए उनते था, म्हारा आण जाण भी उनते था। फिर देखिए तने सतगुरु सारया में दिखेगा। उनते जाए अगर हो गया, तने भाइया में, बेटिया में, पोतिया में कोई जात पात भी कोनी ओड़े। सब ए सै, या मान मारी सो मां छोटा बड़ा, ऊंच नीच, जात पात, ए इंसान तै इंसान सै। ओड़े स्त्री पुरुष सै कोनी, जिद न्यू बता जात कुकर होएगी। सारी रूह सै ये, तै शब्द में तो आया था, अर एक बूंद था वो सागर सै। तो हमें वा बूंद सिमट के न सागर में पड़गी तो सागर ए तो होगे। तो सतगुरु यो तने ज्ञान देगा, जिसने भी यो सतगुरु मिल गया, पूरा सतगुरु। क्यों कह दिया, चाहे मुसलमान हो, चाहे सिख हो, चाहे ईसाई हो, पूर्ण संत बिना कोई न पाया चैन। जिसने भी पूरा सतगुरु मिल गया, वो चैन ते वो सोवेंगे। क्यों सोवेंगे? उन्हें पूरा मिल गया। के करेगा, के धरेगा? जिसने पूरा ही सतगुरु मिल गया, पूरा सतगुरु मिल गया, वो भरम तोड़ेगा, वो तोड़ेगा भरम। किसी का भरम गेड़े कोनी हो। क्यों गेड़े कोनी हो? उसकी के स्वार्थ सै, या बता। निस्वार्थ भक्ति करवाणी सै, घर में रहो, प्रेम ते रहो, यो भक्ति तो सै। काम करो थारा, जे काम नहीं करोगे तो हमें दूसरे ते द्वेष ईर्षा रखोगे तो के सै? कुछ भी कोनी। प्रेम करके देखियो, भक्ति सै, प्रेम सै। जिसने भी वो शब्द का थोड़ा सा भी झटका पड़या नी, उतनी बेरा प्रेम के चीज सै, प्रेम में सब किमें बिक गया। भक्ति प्रेम में सै। जिसने भी यो प्रेम जागृत हो गया किसी का, उसका तो सै देख शांति, शांति उरे कोनी, उरे तो भ्रांति का जूत बाज रह्या सै। यो माया, मन माया का खेल सै इस संसार में। अर इनते न्यारी सै भक्ति, अर इनका मैं रह के करनी पड़ेगी। जिस तरह दांदां के बीच में या जीभ रस, इसे तरह तन्नै रहवेगा, फिर जुगती मिल जाएगी। सतगुरु तन्नै जुगती देगा, इनकै म्ह रह जाइए, भेद ना दिए किसे नै भी। कौण सा अपणा इस संसार में? कोई भी कोनी जी, शरीर ए कोनी तेरा, यो भी तन्नै छोड़ के जाणा पड़ेगा। अरे हमें मान रहे सां फलाणा धिकड़ा मुकड़ा, मेरा सै, मेरा कोनी, तेरे तै आच्छे कर्म करेगा ओ। जुगां जुगां साथ जांगे, ओ जांगे। इब हमें कर्म के करां सां, बेरा सै मन्नै। सब दिन निंदा चुगली करां सां, के हमें आच्छे कर्म करां सां। काम करो हाथां तै, राम का नाम लेंद्यां को जीभ को ठा ले कोनी, ना जीभा उचार है। भाई, वो तो सहजे सुमरण आपे होण लाग जेगा। क्यों कह दिया, जाप मरै, जप्पा मरै, अनहद भी मर ज्या। जो कहो नी हद, तो बेहद सै वो। भाई, उसका कोई हद ए कोनी, वो भी खत्म हो जाएगी, तेरी सोच विचार भी खत्म हो जाएगी, तू किसका सुमरण करेगा, या बता। सुमरण खत्म, गायब हो जाएगा सब किमे, तेरे हो जाएगा नी, जिस न्यू बता कुछ रहा ए कोनी, कुछ नी सै, ओड़ै सै सब किमे। भाई, ओड़ै किमे कोनी, इब हमारे तो सारी चिंता, फिकर, लेणे देणे ये पड़ रही सै। उस अवस्था में कुकर जावांगे हमें? उस अवस्था में जाओगा, करदे करदे जाओगा, फिर माननी है ना किसे नै। लेण देण भी करे, के कोनी करदे बताओ, घर में सारी चीज करेगा। फिर उस अवस्था में जागा, जिद बेरा पटेगा, इस अवस्था का सै के। बातां तै भक्ति कोनी हो, बातां तै कहण तै अवस्था कोनी बदले। बदलेगी जिद तू करेगा, करेगा, देखिए आनंद आपे आण आ जाएगा, ल्याण की बैठण की जरूरत ए कोनी। देखिए, क्यों कह दिया कबीर साहब, खड़्या उताणे का हम उसे ठिकाणे, चालदे बैठदे उठदे लेण दे। वो तो उसे जगह निशाना पर तीर लाग गया, जिसका तीर लाग गया था उसनै बेरा सै यो निशानों पर तीर के सै लागै सै, के सैल सै। हैं, सतगुरु तन्नै वो ज्ञान दिया सै, इस संसार में ज्ञान कोनी। संसार में तो रजोगुणी सै, कोई तमोगुणी सै, कोई तमोगुणी सतोगुणी ये सै। कोई तो तीर्थ व्रत में फंस रह्या सै, कोई होम यज्ञ में फंस रह्या सै, कोई मूर्ति पूजा में फंस रह्या सै। क्यों, ये करे बिना तो तू जा भी नहीं सकदा। ये भी जरूरी सै, कदे न्यू सोच द्यो। जब बड़े बड़े महापुरुष गए थे तीर्थ व्रत पर, आज ओड़ै तीर्थ बणे रहे सैं, उनके चरण टिके थे। इब होम यज्ञ करे सै, वा टेम थी, उसमें होम यज्ञ में सारी शक्ति एकदम प्रगट होया करदी। हैं, तू वो इब भी करके देख ले, जप तप ये तो सै, तपे कोनी, तै त्याग करेगा सब क्यां का, यो तपे तो सै। फिर हमें माड़ा सा उल्टा हट के देख तू, जिद बेरा पटेगा, यो तप सै कोनी। तै बोलणा चाहोगा, वो बोलणा बंद करिए, देखिए तप सै कोनी। मन सोचणा चाहोगा तो इसती रोकिए, तप सै कोनी। त्याग भी इन्हें का मैं आ जाएगा, करण की जरूरत ए कोनी, धक्के तै आओगा त्याग भी। ये चीज करेगा जिद बेरा पटेगा। तप भी सै उरै, हठ भी सै उरै, होम यज्ञ सारी चीज सै आड़ै। हैं, इस अवस्था में आवेंगी। जिद तू न्यू बता, एकदम शुरू अगली पैड़ी पर नहीं चढ़ेगा, जिद आखिरी में कुकर चढ़ जाएगा। पहली म्हारा तन थिर नहीं होगा, मन थिर नहीं होगा, पहली न्यू बताओ ऊपर कुकर बीजेगा। पहली तो हमें विचार, ये ख्याल, ये सोच, विचार, ये बदलनी पड़ेंगी। सत्संग में हमें बैठां ए कोनी के कदे भी हमें न्यू सोचांगे के अरे जिस फसल में पाणी नहीं लगाओगा तो सूखेगा सौदा। संतां के शरण में जाओगा, उनके दर्शन करेगा, बार बार उनके वचन सुनेगा, वचन सुनेगा तो तेरी पवित्र आत्मा होगी, या पवित्र सै। इतनी या खुराक चाहिए, हमनै खुराक लेवां सब दिन मन की। सब दिन बैठे बैठे खूब बतलावांगे, मन चिकाए कोनी देखिए। को नींद आवे नी, माड़ी सी कोई शब्द लगा दिए, न्यू कहेगा सोवांगे बस, इब कोनी। क्यों मन सै नी, यो इस कानी चालण कोनी दे। अर मन एकर भी चाल गया, यो हटे क हटाओ कोनी का फिर, हटाए कोनी। देख लो, बड़े बड़े आगे इसका मैं पच पच के चाहे ज्ञान की बाजी लगा दी, हटे कोनी। यो रस सही सा, भक्ति का रस आए जे वा छुट जेगा, कदे भी कोनी छुट्या, किसे का छुट्या है कोनी। चाहे फांसी पर चढ़ाए दिए, सूली पर चढ़ाए दिए, हटे के? ईसा मसीह ने गुलमेखा में ठोक दिया, हटे दे। यो रस है, जिसने यो रस मिले, उनने बेरा भक्ति के चीज से। नहीं तो मेरा भाई, घर में रहो, कमा के खाओ, पर धन पर त्रिया तै नेह ना लगा। तुलसी साहब भी कह से, घर में भक्ति से, परमात्मा से। परमात्मा दूर से ही कोनी। खोजना चाहोगा तो कुछ करना पड़ेगा। ते कोई भी आया, खोज्या से जिसने पाया से, तो सबको राधा स्वामी देख, 2-4 मिनट बुलवाओ, सतगुरु बुलवाओ। तो अपने 20 तारीख का खूब तो सेवा करियो। और अच्छी दाऊं यो टेम मिल्या से, बेरा नी कद मिलान होगा या ना हो, हैं, ईब तो हो रहा से। ईब क्यों कण द्यो सो? राधा स्वामी।